नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कडंडियारो मां ख़बर ॾींदा हलूं त कडंडियारो शहर जे क़लतार मोहल्ले जे रवासण पीरसन औरत बेबो क़ुरैशी पंहिंजे पुट उमर क़ुरैशी सां गॾु टीएमओ सलीम अख्तर मेमण जी मुबीना ज़ियादतियुनि ख़िलाफ़ नेशनल प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। इन मौक़े ते औरत दाहींदे चयो त क़लतार मोहल्ले में बाअसर माण्हुनि कब्ज़ा करे नाजाइज़ अॾावतूं करे छॾियूं आहिनि, जंहिंखे केर बि पुछण वारो न आहे। हिन चयो त घर भरिसां मुंहिंजो टाउन जो हिकु नंढड़ो दुकान आहे, जंहिंजी माहवार सरकारी मसवाड़ भरींदी आहियां। हाणे कुझु ॾींहं खां टीएमओ मूंखे दुकान ढाइण जो चई रहियो। मां ग़रीब मिसकिन आहियां, जंहिं करे मूंखे परेशान कयो पियो वञे। दाहन बावजूद असांजी केर बि ॿुधण वारो न आहे। वसवारनि खां मुतालबो कयो त टीएमओ ख़िलाफ़ कदम खणी मोहल्ले में बाअसरनि पारां सरकारी ज़मीन ते कब्ज़ा कयल ठहियल अॾावतूं ढायूं वञनि। ॿी सूरत में पाण खे बाहि ॾेई साड़े छॾींदुसि। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।